तोसां जेको बि कुझु थियो वो क़िस्मत जो लिखियो। बाबा जे मरण खां पोइ मुख्तियार मूंखे सहारो ॾिनो। मुख्तियार सां जॾहिं शादी थी त हुन खां पोइ आसिफ जूं सभु यादियूं दिलि मां ड्राए छॾियूं। कुझु हो दिलि जी कंहिं हिकिड़ी कुंड में आसिफ जो नालो मिटिजे ई नथो। हू त कूड़ो हुयो न, सिर्फ़ु मूंसां कूड़ हणंदो हो। कूड़ो हो उहो ऐं कूड़ी ई हुनजी मोहबत। हू त सिर्फ़ु मूंसां कूड़ा कसम खाईंदो। पोइ बि उहो यादि छो थो अचे? तुझे ज़िंदगी में कई ज़ुल्म ऐं सितम थींदा पर ख़ुदा जे वास्ते ते मुंहिंजो साथ न छॾिजां। तोसां वाइदो आहे मोहबत जे हर मंज़र ते तुंहिंजो साथ ॾींदो। मूंखे पाण खां वधीक तो ते यकीन आहे। तूं मुंहिंजो साथ कॾहिं बि न छॾींदे। मूं चयो न जीअण मरण बि तोसां। खण मुंहिंजी मोहबत जो कसम, पर छा बि थिए पर तूं मुंहिंजो साथ न छॾींदे। तोसां वाइदो आहे मोहबत जे हर मंज़र ते तुंहिंजो साथ ॾींदो। मां बेवफ़ा न आहियां। बेवफ़ा त आसिफ हुयो। हुनजो इंतज़ारु मूं कयो ऐं बेसब्री सां इंतज़ारु कयो। पर मोहबत कयो बेवफ़ा छो थींदा आहिनि? आसिफ मूंखे धोखो ॾिनो। मूं त हुनखे मोहबत में धोखो न ॾिनो। मां अकेली औरत छा थी करे सघां? मुंहिंजो बाबा वीचारो तमामु घणो बीमार हूंदो हो ऐं बाबा जी बीमारी जो इलाजु मुख्तियार कराईंदो हो ऐं मुख्तियार जो त सहारो हुयो। तबियत सफ़ा ख़राब थी वई आहे। हाणे त गुर्दनि ते बसर कयो अथई। जी हाणे मरण खां सवाइ ॿियो को रस्तो को बि न आहे। रब वॾी हयाती ॾे बाबा। तॾहिं त मां तोखे चवां थी त कंहिं सुठी अस्पताल में तुंहिंजो इलाजु करायां। इहा मुख्तियार जी महिरबानी आहे। जॻह जो किरायो त कोन थो वठे पर अञा बीमारीअ जो इलाज जा पैसा बि ॾिए थो। अस्सलाम वालेकुम चाचा। हाणे तव्हांजी तबियत कीअं आहे? बसि पुट ज़िंदगी जा ॾींहं पिया ॻणियूं। रब पंहिंजो करे त बीमारीअ मां जान छुटी पए। मुख्तियार तूं बाबा सां वेह त मां तुंहिंजे लाइ चांहि तयारु करे थी अचां। तुंहिंजे हथनि जी चांहि त मां ज़रूरु पीअंदसि राणी। बसि पुट न्याणीअ जो ॿारु आहे। सोचां थो मरण वॻ में इहो ॿारु लाहे छॾियां। मूंखां पोइ हिन जो केरु आहे जेके इन सार लहंदो? एजाज़ बचे अलाए न अचे। चाचा जेकॾहिं तव्हां नाराज़ न थियो मां राणी सां शादी करण लाइ तयारु आहियां। एजाज़ तूं अचानक सालनि खां पोइ? हा सालनि खां पोइ वॾियूं मुश्किलूं पार करे पहुतो आहियां। ख़ैर आहे पहुतो त आई न। मां ऐं बाबा तुंहिंजो ॾाढो इंतज़ारु कयोसीं। उन करे त पहुतो आहियां। भला सभु हवाले हिते पुछंदी जा। न अच अंदरि। मुंहिंजी बीमारीअ मूंखे लोड़े छॾियो आहे। तोखे दिलि ॾाढो यादि करे पई। अचण जे लाइ त घणो वक़्तु अॻु में अची वञा हा। ज़िंदगी जूं मसरूफ़ियातियूं छॾनि कोन थियूं। अच्छा एतिरो मसरूफ़ आहीं? 4 साल तो वटि टाइम बि कोन हो? हाणे तुंहिंजे लाइ मुंहिंजे चाचा जे लाइ सॼी ज़िंदगी थोरी आहे। तव्हां पुकारियो ऐं मां न अचां। छा हाणे वरी नौकरी जो बहानो थो करी? चरी तूं त ख़ुशि थी त मूंखे नौकरी थी मिले। प्यार तो तोसां ही है वकार, पर मां छा थी चवां मुंहिंजी तोसां शादी थिए। पर असां ॿिन्ही जी मोहबत हसीन आहे न मोमल। उन ॾींहं जो मूंखे इंतज़ारु रहंदो। ॿ प्यार कंदड़ मिलंदा आहिनि त ज़िंदगी हसीन थी वेंदी आहे।
वकार तोसां सच्चो प्यार आहे। मोहबत वारी शइ में ई मज़ो हूंदो आहे। नौकरी करे जॾहिं तूं घर मोटी अची त मां बेसब्री सां तुंहिंजो इंतज़ारु कयां। मुख्तार तुंहिंजा मूं ते एहसान आहे पर मां हा बि नथो करे सघां न बि नथो करे सघां। ये पूरो हक़ आहे जाजा इनकार करण जो। रिश्ता प्यार सां थींदा आहिनि, ॾाढे ज़बरदस्ती कंदा आहिनि। तूं सही पुट, पर मां पंहिंजी राणी जी शादी एजाज़ सां करणु थो चाहियां। एजाज़ मुंहिंजो भाइटियो बि आहे। चाचा मां राणी सां मूंखे ख़बर आहे पुट, तुंहिंजा हालात असां कोई ख़राबु आहिनि। तूं ई न्याणी मुंहिंजे खे सुठो रखे सघींदो। तूं परेशान न थी चाचा। तुंहिंजी नेकी बि करे, ॿियो छा चवंदी? महिरबानी जनाब, महिरबानी। सुहिणो माण्हू नेकी कंदो आहे त दिलि ख़ुशि थींदी आहे। ऐं हा चई पियो त बाइक जी ज़रूरत आहे, ॿार बीठी अथई। हा यार, मूंखे बि ज़रूरी कम सां वञिणो आहे, शाम ताईं मोटी ईंदुसि। राणी मुंहिंजो दोस्त मज़ाक़ी माण्हू अथई, हिन जी का बि ॻाल्हि दिलि में न कजां। यार आसिफ, पंहिंजी राणी खे सम्झाई वञ। हिकिड़ो नंढड़ो कमु चयो थमांसि, उहो बि नथी करे। राणी हे मुंहिंजो दोस्त अथई, जेतिरो एतबार मूं ते करी ओतिरो एतबार हिन ते बि कर। ज़िंदगी जे हर मोड़ ते मूमल तुसां ई मोहबत जा इज़हार कंदा। वाइदो आहे वकार, प्यार तोसां आहे, वफ़ा तोसां ई कबी। ऐं तूं दिलि में आई मूमल। तूं त मूंखे प्यारो ई वकार, तोसां ई त प्यार आहे। जॾहिं ॿ प्यार करण वारा राणी, असांजी शादी हिकु हादसो आहे, पंहिंजो जिस्मानी को बि तालुकात न हूंदो। मां चाहियां थी हथ छॾ। मूंखे तुंहिंजी नियत जी अवली ख़बर ई अचे आसिफ, त हुनखे मां सॼी हक़ीक़त करे ॿुधायां थी त पंहिंजे दोस्त जा कारनामा ॾिस। छा ॿुधाईंदी आसिफ खे? हा छा ॿुधाईंदी आसिफ खे? तुंहिंजो किरदारु हूअं बि कहिड़ो भलो आहे। हा हा अचे आसिफ, ॾिसां त मूंखे आसिफ छा थो करे। ऐं हाणे मां उहो ई कंदुसि जो तूं ऐं आसिफ यादि कंदव। तव्हां जहिड़ियूं औरतूं हूंदियूं आहिनि जेके घर मुड़ुसनि खे छॾे ऐं यारनि जे पोयां लॻंदियूं आहिनि, हाणे मूंखे राज़ी कंदी त हिन ई घर में रहंदी, न त पाण सम्झी थी। ॾिस त मां छा थो कयां।
इहो कसम त शादी जो रोज़ खणंदो आहीं, चवंदो आहीं त पहिरियां ठाहियूं पंहिंजे लाइ, पोइ शादी कयूं। पोइ छो तूं मूंखां जुदा थी थो वञे? 1 साल ताईं तुंहिंजो इंतज़ारु कंदसि, पोइ जीअं बाबा चवनि। अच्छा त तूं शादी थो करीं? हाँ रानी मोच जो तो मेरे माँ साथ के खुशखबरी जा तो मैं शादी तो क्या इहो शुक्र आहे जो तूं जल्दी शादी थो करीं। मूं सोचियो त किथे तूं कुआरो न रहिजी वञे। बस माँ साथ ये तुझे दुआऊं आनी जो मुझे सुठी छोकरी मिली है। मुंहिंजूं दुआऊं तो मां साथ सां हर वक़्तु गॾु आहे। हा मां साथ मूंखे बाबा अकेलो करे वियो। माँ साथ मूंखे बि ॾाढो दुख आहे मां सां मूं तमामु घणो बाबा जो इलाज करायो, पर शायदि रब खे त कुझु ॿियो ई मंज़ूर आहे। छॾे न ॻाल्हियुनि खे, तूं ॿुधा शादी कई अथई या न? हाँ माँ साथ बस 1-2 ॾींहंनि में मुंहिंजो निकाह थी वेंदो, तोखे बि दावत आहे। बस मां साथ हयाती रही त ज़रूरु आहे। आसिफ, हीअ आहे तुंहिंजो दोस्त जेको मुंहिंजी इज़त करण बि नथो ॼाणे, जंहिं मूंखे पंहिंजो हवा जो शिकार बणाइणु चाहियो। तूं हिन वटि मूंखे वठी आहीं? इमदाद, छा इहा ॻाल्हि सच आहे? हा इहा ॻाल्हि सच आहे। पर इमदाद, तूं मुंहिंजो दोस्त हुए, मां तो ते इतबार कयो। एतबार मूं ते कर, पर हिन ते न कर जेका पाण सां गॾु तूं वठी आयो आहीं। माण्हू पियो न मां मारींदुसि। आसिफ, आसिफ, आसिफ। मुझे आसिफ के मारे मां तोखे छॾे ॾींदसि। न न मुख्तियार, तूं? मुख्तियार, मां तुंहिंजी गुनाहगार आहियां। अचे ही वटि पिस्टल, मूंखे हणी मारे छॾ। तो मूंसां ईअं छो कयो राणी? तो मूंसां ईअं छो कयो? हा मुख्तियार, मूं ग़लतियूं कयूं आहिनि ऐं मूं तोखे धोखो ॾिनो आहे। तूं उन वक़्तु मुंहिंजो सहारो बणी जंहिं वक़्तु मूंखे पूरी दुनिया छॾे वई। बाबा जे मरण खां पोइ ईअं आयो आहे, हेॾे हलियो आयो आहे। हाणे ही हिते ई रहंदो। हाणे तूं हिते वेह, मां तुंहिंजे लाइ मानी वठी अचां। आसिफ, एतिरा ॾींहं तूं किथे हुएं? हे ॿुधाइजो हुयोसि तो शादी करे छॾी? शादी करणु मुंहिंजी मजबूरी हुई। मूं ॼाणी वाणी शादी नाहे कई। मुंहिंजी शादी हिकु हादसो हो। पोइ छा तूं मुंहिंजी मोहबत खे झटि में विसारे छॾियो? तुंहिंजी मोहबत का न मूंखे जीअण थी ॾिए न मरण थी ॾिए। मां त हिकु पल बि तोखे न आहे विसारियो। त पोइ हे शादी हे सभु कुझु छा आहे? मूं तोखे पल बि न आहे विसारियो। तूं अची वे त ॿियो मूंखे छा खपे? मुंहिंजो हिते दम थो घुटिजे, मां ॿाहूं थी ॿधाए, मूंखे हितां वठी हल। ही मुख्तियार मुंहिंजे बचपन जो दोस्त आहे। समझी वियसि, तोखे दोस्ती प्यारी आहे, मोहबत न न। हा न, मुंहिंजी ज़िंदगी बचा, मां तोखे ॿाहूं थी ॿधा, मूंखे हितां वठी हल, न त मां हिते मरी वेंदसि। ही वठ राणी, ही वठ मानी, थान में लाया, मुंहिंजे यार खे बुख लॻी हूंदी। तव्हां वेहो, मां थावन में मानी लाहे थी अचां। अच वे, वे अच। यार आसिफ, मां भागन वारो आहियां, वफ़ादार तो जहिड़ो दोस्त मिलियो आहे। हा, जहिड़ो तूं वफ़ादार आहीं अहिड़ी वफ़ादार मुंहिंजी ज़ाल आहे। मूंखां सवाइ न कॾहिं ईंदी आहे न वेंदी आहे। जी सही तो चई, वाकई तुंहिंजी ज़ाल वफ़ादार आहे। हा यार, जंहिं छोकिरीअ तूं ज़िक्र पियो करीं उहा किथे आहे? तूं त हुन सां वॾी मोहबत पियो करीं, हुन सां शादी कई या न?
तव्हां आसिफ़ किथे आहे? आसिफ़ अचे थो। हूं चयो त तोखे कंहिं बि शइ जी ज़रूरत हुजे त मां तोखां पुछी वठां। भला हिकु ॻाल्हि चवां, नाराज़ त न थींदी? न न, तव्हां चओ, छा ॻाल्हि आहे? तव्हांजो चहिरो, तव्हांजी जवानी क़यामत आहे, क़यामत। तव्हां छा था चओ? तव्हां त आसिफ़ जा दोस्त आहियो ऐं अहिड़ा गंदा लफ़्ज़। मां सच त चवां थो, छा आहे हुन सुञे वटि? न घर, न घाट, न री पैसो। मां हुन सां मोहबत थी कयां, मोहबत। सुञाई त मोहबत बि बोर लॻंदी आहे। मोहबत जो रुगो नालो बदनाम रहियो आहे, बाक़ी रही आहे रुगो हवस। पर मां उन छोकिरियुनि मां न आहियां। तॾहिं मुड़ुसु छॾे यार जे पोयां लॻी आहीं। सच चवां थो त मुड़ुस मां हवस पूरी न थियई, जंहिंजे करे यार जे पोयां लॻी आहीं। मां तोसां ॻाल्हाइण बि पसंदि नथी कयां। राणी, अॼु असां पंहिंजी मोहबत में कामयाबु थी वियासीं। तूं परेशान न थी, कुझु ॾींहंनि में पाण शादी कंदासीं। आसिफ़, तुंहिंजो दोस्त इमदाद ख़बर थी त मूंखे छा पियो चए? हा हा, तोखे चवंदो हूंदो त जीअं शइ जी ज़रूरत हुजे त ॿुधाइजांइ। मुंहिंजो दोस्त दरिया दिलि अथई, दरिया दिलि। तुंहिंजे दोस्त जे दिलि में तुंहिंजे लाइ ऐं मुंहिंजे लाइ छा थी चयो राणी? तुंहिंजी नेकी बि करे, ॿियो छा चवंदी? महिरबानी जनाब, महिरबानी। सुहिणो माण्हू नेकी कंदो आहे त दिलि ख़ुशि थींदी आहे। ऐं हा, चई पियो त बाइक जी ज़रूरत आहे, ॿार बीठी अथई। हा यार, मूंखे बि ज़रूरी कम सां वञिणो आहे, शाम ताईं मोटी ईंदुसि। राणी मुंहिंजो दोस्त मज़ाक़ी माण्हू अथई, हिन जी का बि ॻाल्हि दिलि में न कजां। यार आसिफ़, पंहिंजी राणी खे सम्झाई वञ। हिकिड़ो नंढड़ो कमु चयो थमांसि, उहो बि नथी करे। राणी, हे मुंहिंजो दोस्त अथई, जेतिरो एतबार मूं ते थी करी, ओतिरो एतबार हिन ते बि कर। ज़िंदगी जे हर मोड़ ते मूमल तुसां ई मोहबत जा इज़हार कबा। वाइदो आहे वकार, प्यार तोसां आहे, वफ़ाम तोसां ई कबी। ऐं तूं दिलि में आई मूमल। तूं त मूंखे प्यारो ई वकार, तोसां ई त प्यार आहे। जॾहिं ॿ प्यार करण वारा पाण सां गॾु राणी, असांजी शादी हिकु हादसो आहे, पंहिंजो जिस्मानी को बि तालुकात न हूंदो। मां चाहियां थी हथ छॾ, मूंखे तुंहिंजी नियत जी अवली ख़बर ई।